जो हाथ सेवा के लिए उठते हैं वे हाथ सभी हाथों से पवित्र हैं। स्वार्थ में अच्छाइयां ऐसे खो जाती हैं जैसे समुद्र में नदियां। चलो जय श्री कृष्ण। ओम श्री साईं दुखनाशाय नमः। सब दुख दूर करने जो मंत्र। इस तरह न कमाओ कि पाप हो जाए, इस तरह न खर्च करो कि कर्जा हो जाए, इस तरह न खाओ कि मर्ज हो जाए, इस तरह न बोलो कि क्लेश हो जाए, इस तरह न चलो कि देर हो जाए, इस तरह न सोचो कि चिंता हो जाए। आंखों में क्या है? पिता की आंखों में फर्ज, माता की आंखों में सबनी की खबर है, माता की आंखों में ममता, भाई की आंखों में प्यार, बहन की आंखों में स्नेह, अमीर की आंखों में घमंड, गरीब की आंखों में आशा, मित्र की आंखों में सहयोग, दुश्मन की आंखों में बदला, सज्जन की आंखों में दया, शिष्य की आंखों में आदर। बोलो जय श्री कृष्ण। एक मरीज डॉक्टर वट आयो, डॉक्टर के चई कि मुझा 3 दंद भजी पिया। डॉक्टर चयो अरे 3 दंद किए भजी पिया? चई मुझे घरवारी लाई ठाई हुई। लाई ठहंदी आहे न गुड़ जी, असां सिंधी सोन वड़ो भी ठाहींदा आहियूं, उहो थोड़ो वधीक हार्ड हूंदो आहे सोन वड़ो। त सोन वड़े वांगुरु लाई ठाही हुई, 3 दंद वीचारे जा भजी पिया। त डॉक्टर चएसि थो जॾहिं हिकु ॾंदु भॻे ओॾी महिल ई वापसि करे न खाए हा। हिकु ॾंदु ई हिलियो हूंदी पहिरियों, या थोरो ठक ठक आवाज़ थी हूंदा त ओॾी महिल ई बसि करे हा, न खाए हा, 3 दंद छो भॼाया पंहिंजा? चई उहो कोई ॻाल्हि न आहे। जी कोई ॻाल्हि कीअं न आहे? तू भेण 3 दंद पंहिंजा खाइण जी शौक़ में, जी खाइण जी शौक़ में न खावां त 2-3 ई भञाइणा पवंदा। त इन करे 3 ठीकु आहिनि। हाणे अचो हिकु अनमोल वचन। भगवान जी सॼी जेका रचना आहे संसार आहे, भगवान जो जेको पूरो संसार आहे, पूरी रचना आहे, उहा माया जी वश में आहे। माया जी डोरीअ में ॿधल आहे हर कोई, सभु कोई ॿधल आहे माया जी पकड़ में आहे हर कोई। अहिड़ी माया जी मजबूत पकड़ आहे कि सॼो संसार भगवान जो माया जी वश में आहे। ऐं माया भगवान कृष्ण जी वश में आहे। माया कंहिंजे वश में आहे? प्रभुअ जे वश में। ऐं प्रभुअ खां पुछूं भक्तन कि भगवान तव्हां कंहिंजे वश में आहियो? त भगवान चयो मां भक्तन जे वश में आहियां। मांखे भक्तन जो गुलाम समझो, मां उन्हनि जे वश में आहियां। भक्तन जे वश में मूंखे सभु करणो पवंदो आहे। कुछ जेके न करण जहिड़ियूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि उहे बि करणियूं पवंदियूं आहिनि। भगवान था चवनि, भगवान चवनि था जेके मूंखे शोभा न ॾे कमु करणु, उहो कमु बि मूंखे करणो पवंदो आहे भक्तनि जे करे। जीअं माता पिता पंहिंजे ॿार जे लाइ सभु कुझु कंदा आहिनि, पंहिंजे ॿार जी हर तमन्ना पूरी करणु चाहींदा आहिनि, तीअं भगवान पंहिंजे भक्त जे लाइ सभु कुझु कंदा आहिनि, सभु कुझु। नारद पुछो प्रभु भक्तन जे वश में तव्हांजे वश में माया और माया जे वश में सॼो संसार। तो माया भी तो कोई शक्तिशाली होंदी। भगवान एक बार मुखी माया तो दिखारियो। भगवान चयो न न नारद न,
इहा ॻाल्हि न चओ। माया न, माया ॾिसण जी कोशिश न कर। तूं नारायण नारायण कर, हरि हरि कर, भजन तो करे, तुंहिंजो कहिड़ो कमु माया ॾिसण जो। चए तो न प्रभु, इन सॼी संसार खे चओ था जंहिं वश में करे रखियो आहे, सॼी संसार खे पंहिंजी डोरीअ में ॿधी रखियो आहे, उहा माया मूंखे ॾेखारियो त सही कीअं थींदी आहे। भॻवानु चयो नारद, पोइ मूंखे न चइजांइ तूं ॾाढो रोइणो पवंदी अगरि माया ॾिसंदे त। नारद चए तो मां संभाले वठंदुमि, मूंखे ॾेखारियो। तव्हां छा ईअं था सम्झो छा मूंखे मां रोअंदुमि? मां हिकु त कुंवारो पितर, न शादी थियल न छा, ॿियो संसार में मुंहिंजो न कोई अॻियो न पोयो, मां छो रोअंदुमि? अरे न न नारद, माया अहिड़ी शइ आहे जिन जीव खे ॾिसण में त आनंद ईंदो आहे, पर पोइ माया मों दुख ई मिलंदो आहे। माया महा ठगनी आहे। कबीर साहिब चवनि था माया जेका आहे महा ठगनी आहे। तभी नारद जिद कई, न न प्रभु मां ॾिसंदुमि माया। भगवान चयो नारद ॾाढी प्यास लॻी आहे, ॾाढी उञ लॻी आहे, ॾाढी प्यास लॻी आहे। नारद चयो तव्हां हिते ई वियो वण जे छांव में, ओ साम्हूं घर आहे न, मां उतां जल खणी थो अचां, जल पीअंदासीं। नारद वियो, दरवाजो खड़काई। जीअं दरवाजो खुलियो, हिकु अति सुंदर अप्सरा जे समान, परीअ जे समान कन्या निकिती। उहा जल जो पात्र खणी आई। नारद ॾिसी उनखे हैरान थी वियो। उन खां विसरी वियो कि मूंखे भॻवानु कृष्ण जल लाइ मोकिलियो आहे। उन जो रूप, उन जी सुंदरता परीअ जहिड़ी, अप्सरा जहिड़ी सुंदर, हिकदमि देवलोक जी कन्या। उनखे ॾिसी नारद सुध बुध खोइजी। भॻवानु कृष्ण बि विसरी वियसि, पाणी बि विसरी वियसि। उनखे चवणु लॻो सुंदरी, तव्हांजा माता पिता काथे आहिनि? उन चयो अचो, वेठा आहिनि अंदरि। माता पिता सां मुलाक़ात कई। उन्हनि ॾाढो सत्कार कयो, स्वागत कयो। चईनि मां देव ऋषि नारद आहियां, मूंखे तव्हां सां कुझु ज़रूरी कमु आहे। मां तव्हांजी न्याणीअ सां शादी करणु थो चाहियां। त उन्हनि चयो भई शादी त तव्हां पंहिंजे माता पिता खे चओ त उहे अची करे रिश्तो हलाइनि न। कि माता पिता मुंहिंजो आहे ई कोन, मां छा कयां? माता पिता आहे ई कोन, हा न? हे माता पिता कोन्हे त मूंखे ख़ुदि खे ई ॻाल्हि कढणी पवंदी। मां ॾाढो शरीफ़ छोकिरो आहियां, काई न चांहि पाणी बीड़ी सिगरेट तंबाकू काई आदत कोन्हे। अरे मां त इलाची बि न खाईंदो आहियां। त कहिड़ो बिजनेस कंदा आहियो? बिजनेस त न कंदो आहियां, सॼो ॾींहुं नारायण नारायण कंदो आहियां। तव्हां चवंदो त मां बिजनेस बि करे वठंदुमि, तव्हां चवंदो त नौकरी बि करे वठंदुमि, तव्हां चवंदो त जेको कमु कराईंदो करे वठंदुमि, पर मुंहिंजी शादी करायो। त हुननि चयो ॾाढो शरीफ़ छोकिरो आहे। पाण में ॻाल्हाइण लॻा पति पत्नी, भई अहिड़ो शरीफ़ छोकिरो असांखे त दुनिया में न मिलंदो, ऐं वरी देवलोक जो ऋषि आहे, असांजा भाग जाॻंदा। उन्हनि शर्त रखियसि कि तोखे हिते ई रहणो पवंदे, असांजी न्याणी तोसां गॾु न हलंदे, इकलौती धीउ आहे, तोखे हिते रही करे असांजो जेको वापारु आहे, धंधो आहे, उहो संभालणो पवंदे। नारद चयो वाह, मूंखे ॿियो छा खपे? तव्हां ई मुंहिंजे लाइ माता पिता आहियो, तव्हां ई मुंहिंजे लाइ सभु कुझु आहे। उन्हनि नारद जी शादी कराई। शादी सुख सां थी वई। नारद उते उन ससु सहुरे जो वापारु संभालणु लॻो, घर संभालणु लॻो। धीरे धीरे नारद खे 1 2 3 4 ॿार ॼाया। 4 ॿार ॼाया ऐं नारद बि ॾाढो वॾो व्यापारी थी वियो, मशहूरु थी वियुसि नालो शहर में। बढ़िया पगड़ी ॿधी करे धोती कुर्तो पाए रहंदो ऐं ख़ूब सुठो व्यापार कंदो। उन जा ससु सहुरो परमात्मा खे प्यारा थी विया, तो सॼी धन संपदा प्रॉपर्टी सॼी नारद खे मिली वई।
नारद उते ॾाढो ख़ुशि गुज़ारण लॻो। ख़ुशीअ जा ॾींहं गुज़रंदे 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 अचानक हिकु ॾींहुं उन गांव में बाढ़ आई। नंदी पलटजी पई, बाढ़ आई। बाढ़ जो आई त सॼो गांव उन में वहण लॻो, तेज पाणी जी धार। नारद बि छा कयो, पंहिंजे घरवारी जी बांह पकड़ी, पंहिंजे ॿिनि ॿारनि खे पंहिंजे कुल्हे ते विहारियो, ॿिनि ॿारनि खे पंहिंजे धर्म पत्नीअ खे चई संभालण लाइ हलिया। ॿाहिरि निकिता जीअं पाणी तेज वधंदो वधंदो वञे, नारद जा 2 ॿार अलाए काॾे गायब थी विया। तेज अॻिते वधण लॻा। वरी घरवारी जंहिंसां नारद जो अथाह प्यार हुयो, ॾाढो प्रेम, उन जी बांह बि छॾिजियसि। बाक़ी 2 ॿार कुल्हे ते बचसि, उन्हनि खे संभाले जीअं अॻिते हलण लॻो त न संभाले सघियो, उहे 2 ॿार बि पाणीअ में वही विया। अकेलो नारद बचियो। जंहिंमहिल अची करे ॿाहिरि पहुतो, उन बाढ़ जे किनारे ते पहुतो, उते एॾो जोर सां रोअण लॻो, मथे खे हथ ॾेई करे रोए जो रोए, नारद रोए जो रोए, विरलाप पियो करे। अचानक नारद जे पुठीअ ते कंहिं हथ रखियो। देवर्षि, ओ देवर्षि। नारद पोइते ॾिठो त कृष्ण भॻवानु हुयो। नारद, देवर्षि उथो, छॾ रोअण लॻो। मुंहिंजी घरवारी, मुंहिंजा ॿार। भॻवानु पकड़ी करी जोर सां हिलायसि, चयसि उथो देवर्षि, छा थी वियो तव्हांखे? होश में आयो, छा थी वियो? प्रभु, मुंहिंजी घरवारी, मुंहिंजा ॿार। कृष्ण, तूं काथे आहीं? तूं रक्षा छो न कई? चई कुझु न थियो आहे। छा थियो आहे? चई भॻवान, मुंहिंजी सॼी दुनिया उजड़जी वई, मुंहिंजो परिवार सॼो हिन बाढ़ में वही वियो। चई बाढ़ काथे आहे? ॾिसे त बाढ़ आहे ई कोन, पाणी आहे ई कोन। नारद, छा थियो? चई मुंहिंजी एॾी ज़िंदगी ख़तम थी वई, मुंहिंजा 4 ॿार ख़तम थी विया, मुंहिंजी घरवारी जेका परीअ जहिड़ी, अप्सरा जहिड़ी हुई, जंहिंसां मां ॾाढो प्रेम कंदो हुउमि, काॾे वई भॻवान? काॾे विया उहे? चई नारद, इहा माया हुई, सिर्फ़ु तोखे थोड़ा ई पल थिया आहिनि, 1-2 मिंट थियो आहे बसि। नारद सुन रहिजी वियो। चए तो प्रभु, अॻिते मूंखे पंहिंजी माया न ॾेखारिजो। अहिड़ी प्रबल माया आहे जंहिंमें हर कोई रोअण तो शुरू करे छॾे, हर कोई तड़फे तो, हर कोई दुखी तो रहे। गुरु साहिब चवनि था, भाई इहो ई त कूड़ आहे, छल आहे। परंतु भगवान जे उहा वश में आहे माया, ऐं भगवान वरी भगतन जे वश में। भगवान चवनि था, भक्तन जो जेको मूं ते बंधन आहे, उहो वॾे में वॾो बंधन आहे। मुंहिंजो बंधन माया ते एॾो पक्को न हूंदो, भले माया जो बंधन संसारी माण्हुनि ते एॾो पक्को न हूंदो। के संसारी माण्हू बि अहिड़ा हूंदा आहिनि जेके भक्ति करे माया जे बंधन खां ॿाहिरि निकिरी ईंदा। परंतु जेको भक्त जो मूं ते बंधन ॿधल आहे, उहो मां कॾहिं छोड़े नथो सघां। उन जी वश छा थो कयां? त संत सूरदास चवनि था, भगवान जे लाइ छा आहे? सबसे ऊंची प्रेम सगाई। सभिनी खां बंधन ऊंचो आहे प्रेम जो बंधन। ठीकु आहे? सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम सगाई। भगवान चवनि था, सभिनी खां ऊंचो बंधन, सभिनी खां वॾी में सगाई माने बंधन, सगाई माने प्यार, सगाई माने प्रेम। प्रेम सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन को
क्यों दुर्योधन को मेवा त्याग्यो, साग विदुर घर पाई सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। झूठे फल शबरी के खाए, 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 बहुविध प्रेम बढ़ाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। प्रेम के वश अर्जुन रथ हाँक्यो, प्रेम के वश अर्जुन रथ हाँक्यो, भूल गए ठकुराई सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। ऐसी प्रीत बड़ी वृंदावन, ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन, ऐसी प्रीत बड़ी वृंदावन, ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन, गोपिन नाच न जाए, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। क्रूर क्रूर इस लायक नाई, सूर क्रूर इस लायक नाई, कहीं लग कर बढ़ाई सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा बोल कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे रामा गाओ राम रामा हरे हरे, बोल हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे। मुझे अपने रंग में रंग लो सावरिया गिरधारी, मुझे अपने ही रंग में रंग लो सावरिया गिरधारी, मुझे अपने
अपने ही रंग में रंग लो सावरिया गिरधारी। मुझे अपने ही रंग में रंग लो सावरिया गिरधारी। एक नजर कृपा की कर दो सावरिया गिरधारी। एक नजर कृपा की कर दो सावरिया गिरधारी। मेरी लगी शाम संग प्रीत दुनिया क्या जाने। मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। अरे क्या जाने कोई क्या जाने। क्या जाने कोई क्या जाने। मुझे मिल गया मन का मीत दुनिया क्या जाने। मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने। छवि लगी मेरी शाम की जब से छवि लगी मेरी शाम की जब से। भई बावरी में तो तब से भई बावरी में तो तब से। बांधी प्रेम की डोर मोहन से। बांधी प्रेम की डोर मोहन से। अरे नाता तोड़ा मैंने जग से। नाता तोड़ा मैंने जग से। ये कैसी पागल प्रीत दुनिया क्या जाने। ये कैसी पागल प्रीत ये दुनिया क्या जाने। मेरी लगी शाम संग प्रीत दुनिया क्या जाने। मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। हर दम अब तो रहूं मस्तानी। हर दम अब तो रहूं मस्तानी। लोक लाज दीनी बिसरानी। लोक लाज दीनी बिसरानी। हर दम अब तो रहूं मस्तानी। हर दम अब तो रहूं मस्तानी। मैं तो गाऊं खुशी के गीत दुनिया क्या जाने। मैं तो गाऊं खुशी के गीत ये दुनिया क्या जाने। राधे राधे राम राधे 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 राम राधे। श्री वृंदावन राधे राधे यमुना तट पे राधे राधे वंशी वट पे राधे राधे बरसाने में राधे राधे नंदगांव में राधे राधे तेरे मन में राधे राधे मेरे मन में राधे राधे इस कीर्तन में राधे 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 राधे